जंगल वाले जोगी के कहले पर राजा विक्रमादित्य तो बैताल के जब लेके चलल बने, लेकिन बीच में बोल दहले के नाते से बैताल जाके पेड़े पर लटक गई। फिर दोबारा राजा विक्रमादित्य बैताल के लेके जब चलल बने, फिर उन्हें दूसरी कहानी सुनावता। फिर शर्त लगा दहले बा, अगर बोल दहला तो फिर उड़ के चल जा और वही पेड़े परे जाके लटक जा, हमके ले जा नहीं पैबा। लेकिन कहानी सुनावता, एक परिवार में दोनों प्राणी रहला, मर्दा मेहरारू, एगो बिटिया एगो बेटवा रहना। धीरे धीरे लइके सियान भइल, बिटिया बियाहे लायक हो गई। यह बाती का चिंता मेहरारुओं के सतावता, मर्दों के सतावता, और लड़की के भयवों के बियाहे के चिंता सतावता। संजोग से एक दिन वह बिटिया के बाप कहीं चली गई रहल, लइका चली गई रहल पढ़ाई करे स्कूल में। और वही समय पर वह लड़की के लायक योग्य लइका ओकरे घरे आके पहुंच जाता। लड़की के महतारी देखले बा, तब भइल का महाराज, अरे ये बेटी खातिर अइल 3 गो दुल्हावा। 3 गो दुल्हावा हो, 3 गो दुल्हावा, एक बेटी खातिर अइल 3 गो दुल्हावा। लइका के माई खोजली, कहली करब बियाहवा, कहली करब बियाहवा। एक दुल्हा भयवा ले आइल, एक लइका बाप लाई करब बियाहवा। एक बेटी 3 गो आइल दुल्हावा। एक बेटी खातिर आइल 3 गो दुल्हावा। बापू दोनों जनी घरे बाटा नहीं, एगो लड़की के लायक लइका आ गइल बा। महतारी जब देखले बा, आत्मा गदगद हो गई। कहली से बढ़िया दुल्हा कहाँ मिली? ओके रोक रहले बा, बबुआ हो रुका, यही लड़की के संगरी तोहार बियाह करे के बाद। जहाँ बाप गइल रहल, एक दुल्हा वहर से उ ले आवता। भयवा जहाँ गइल रहल, एक लइका पा गइल, उहो ले आइल। घरे जब जाके पहुंचा तने देखो तने 3 गो दुल्हा जुट गई। बिटिया एक बा, 3 गो दुल्हा बा, कैसे कैसे बियाह करें? लेकिन भगवान के मर्जी ऐसा घटना घटल महाराज। अरे सांपावा के काटे से मारी, अरे गैली दुल्हिया हो। मुवल दुल्हिनिया ए रामा, मुवल दुल्हिनिया हो। रामा रामा हो, अरे रामा गाइल हसिया भुकाइए ना। एक बार हर होली हला, एक भभूतिया हो, एक पर भभूतिया। एक बार हर होली हला, एक पर भभूतिया हो, एक पर भभूतिया। अरे रामा एक लिहल जोगा परमाइए ना।
घरे 3 गो दुल्हा आ गए बने के करे साथे बियाह कर। भगवान के मर्जी संजोग ऐसन वो लड़की के सांप काट लेलस। अपने जान ये तीनों दुल्हा मिलके घर के लोग मिलके बहुत प्रयत्न कैले हो लड़की के बचावे खातिर, लेकिन लड़की बचल नहीं, मर गई। ले जाए के शमशान घाट में ओके फूक देले बने। लेकिन एक दुल्हा हमें जौन रहल वो कर हड्डी बिटोर के गठिया लेलस और वो हड्डी लेके टहरता। दूसर का जौन रहल वही दुल्हन के याद में जोगी फकीर बन के देश दुनिया में घूमे लगल। लेकिन जो तीसर का दुल्हा रहल राखी बिटोर के वही शमशान घाट पर बैठ के आ वही राखी के निहारता आ वही राखी के संगरी अपन जिंदगी बितावता। धीरे धीरे समय बीते लगल। एक दिन लड़का जो जोगी बनल रहल एक घूमत टहरत जाय के एक घरे पहुंचल बा और आसन लगा देता तो भइल का महाराज आसन लगाई एक दुबारी आना। आसन लगाई एक दुबारी जाना। भोजन परोसे खातिर चलली तिरियावा। लइका धैला माई के लुगरियाना, अरे लइका धैल समाई के अचरियाना। आसन दिहल लगाई एक दुआरियाना। आइला किरोधवा लइका चूल्हा में लगावाली। राखी भइला लइका के शरीरियाना, अरे राखी भइल लड़का के शरीरियाना। आसन दिहल लगाई एक दुआरियाना। जोगी उठ गईल कहले भोजन नहीं करबे। जहाँ बारी ऐसन दूराचारियाना, अरे जहाँ बारी इतना दूराचारियाना। आसन दिहल लगाई एक दुआरियाना। एगो पोथी ले आइला। ओसे जियल लइका के शरीरियाना, अरे ओसे जियल लइका के शरीरियाना। आसन दिहल लगाई एक दुआरियाना। लइका जौन जोगी बन के घूमत हल दुल्हन के याद में एक दुआरी पर आसन लगा देले बा। वह घर के जौन मालकिन रहल जोगी बाबा के भोजन करावे खातिर ले आवत रहल भोजन परोसे के। वही समय में एगो छोट का लइका ओकर रहल, ओकर लूगा पकड़ रहले बा दूध पिए खातिर। अपने जान बहुत कोशिश कैली सु छोड़ावे खातिर, मरबो कैलिस, लेकिन जब लइका जिद्दिया गइल बा छोड़त नहीं बा। हरिश नहीं मान के आइल, वह लइका के उठाए के चूल्हा में झोंक देले बा। लइका वहीं जर के साफ हो गई। इतने में जोगी बाबा तुरंत उठ के खड़ा हो गई कि दुआरी पर न रहे लायक बा न भोजन करे लायक बा, जहाँ इतना बड़ा अत्याचार होत बा। लेकिन वह घरवा के जौन मालिक रहल वो घरवा में गई एगो पोथी ले आइल और वो पोथी में संजीवनी मंत्र लिखल रहल। वही मंत्र के पढ़ के और वही मंत्र के द्वारा
वह लड़का के फिर जिंदा कह दहले बा। ये जोगी बाबा का नियत बिगड़ गई। अरे बाप रे बाप, अगर ये किताब हमके कैसो मिल जात तो हमार मेहरारू जर गई लिया ले चलती, यही किताबी के द्वारा वो के हम जिंदा कह लेती। लेकिन जोगी बाबा कहले का महाराज, अरे रातिया में जोगी ले ले पोथिया चोराई, पोथिया चोराई हो पोथिया चोराई, रातिया में जोगी ले ले पोथिया चोराई। पहुंची गई है वही समसनावा, जहाँ दुल्ही नदी हले रहल जराई, रतिया में जोगी ले ले पोथिया चोराई। पहले से दोनों लइके वही समसनवा में, पहले से दोनों लइके वही रे जगहिया पर, तीसरे लड़कवा से गईले भेटाई, रतिया में जोगी ले ले पोथी चोराई। जोगी बाबा जब देख ले लड़का के जिंदा कही दहले वही पोथी के सहारे, ओकरे बाद वहां भोजन कैले बाने। आज जब रात भइल बा लखवे में बाने, धीरे से पोथी लेके वहां से 9-11 हो गई। गिरत पर जाके घाटे परे पहुंचले, जहां करे दुल्हन का लहास फुकाई लहल। आइन के पहुंचले से पहले एक मिला त बेचारा ठावा से राखी बिटोर के रखावत रहे, एक मिला हाड़ बांध के पीठी पर मोटरी लेके घूमत रहे, वो आके वही जगह ही पर पहुंच गई लहल। तीनों जनी जब इकट्ठा हो गई ना तो अपने में बात का भइल महाराज, अरे तीसरा कहल से मिलल किताबिया हमके नहीं बताई, हमके नहीं बताई। हड्डी राख जो हमके मिल जाए, संजीवनी विद्या से करब हम जनमावा, एक बेटी खातिर अइले 3 गो दुल्हा। जौन बेचारा जोगी फकीर बन के दुनिया में घूमत रहल मेहरारू के नाम पर, वो कहलस हमके एगो किताब मिल गई बा, ओमे संजीवनी विद्या बा, अगर दुल्हनिया का हड्डी और आँख मिल जात तो हम ओके जिंदा कह देती। इतना बतिया जब सुन ले बा, जौन हड़वा मोटरी बांध के पिठिया पर ढोवत रहल, आऊ कल्ला से झोरी में से हार निकाल के भुइया धई दले बा। अरे एक जनी झोरिया से अपने अरे हड़वा निकराल हो, हड़वा निकरना रामा, हड़वा निकरल हो। किया हो रामा राम हो, अरे रामा एक देला रखिया गोलिया ये ना। पढ़ी के किताबिया से तीसरा मंत्र चला वाला समंता चला वाला सा। पढ़ी के किताबिया से एगो मंत्र चला वाला समंता
जाला वाला सा। अरे राम दुल्हन के दिया लस जियाइए ना। एक मिला हार अपने झोरी से निकाल के धई धले बा, एक मिला तो राखी बिटोर के रखौते रहल। कहलस भाई साहब तो कैसो जिंदा कह दे के वो जोगी बन के जौन देश दुनिया में घूमत रहने वो पोथी निकल ले बने, मंत्र पढ़ के जब फुकले बने लड़की तुरंत जिंदा हो गई लिया। अब तीनों अपने में झगड़ा करे लगले। जो रखिया रखावत रहल कहे हम बियाह करब, ऐसे जौन हड़वा लेके टहरत रहल कहे हम बियाह करब, जौन जिंदा कैले रहल कहे हम बियाह करब। बैताल राजा विक्रमादित्य से कहता तू तो बड़का न्यायी बड़ा ना, संसार में तोहर नाम चलाला, राजा विक्रमादित्य ऐसा न्यायी केहू नहीं बा। लेकिन आज यह परल बपासा। लेकिन बैताल राजा विक्रमादित्य से कहलस का महाराज न्यायी राजा अपने के बड़ा का कहवाला हो। न्यायी राजा अपने के बड़ा का कहवाला हो। देवा हम के भेदावा बताई हो सुगनावा। लड़के अपने में कैल लड़ैया हो। तीनों लड़के अपने में कैल लड़ैया हो। के होई दुल्हन के असली सजना। बैताल राजा विक्रमादित्य से कहता बड़का न्यायी बड़ा, आज पासा परल बा। अगर तोहरे पास दिमाग हो तो बतावा जब तीन मिला झगड़ा करता ना कि हम बियाह करब हम बियाह करब। लेकिन ओकर असली पति कौन होई? न्यायी राजा काहे बोले ना बचनवाना। बचनवाना न्यायी राजा काहे बोले ना बचनवाना। हड़वा बटोरी जे संधवा में ढोवाला सा। होई गईल बीरनवाना, होई गईल बीरनवाना। राजा न्यायी होके बोले ना बचनवाना। न्यायी राजा काहे बोले ना बचनवाना। मंतरा मारी जे दुल्हन के जिया वाला सा। ओना भैली सनातनवाना। न्यायी राजा काहे बोले ना बचनवाना। राखिया निहारी जे दिनवा बीतावाला सा। हवे भैला असली सजनवा।
रहली सजना माना, न्यायी राजा काहे बोले ना वचन माना। राजा विक्रमादित्य जब इतना सुन ले बना बड़का न्याय बड़ा, अगर तोरे न्याय करे आवत हो तो बतावा ओकर यसरी दुल्हा कमन है। राजा विक्रमादित्य से बर्दाश्त नहीं भइल, उनके ये बात भुला गई, अगर हम बोल दे तो बैताल हमारे साथ छोड़ के फिर पेड़े पर चल जाई। तुरंत बोल पड़ल बने कि जे हार लेके ढोवत रहल वो तो कर भाई ठहर गई, आज मंत्र मार के ओके जियोले रहल तू ओकर बाप हो गई। जे राखे बिटोर के आ वही के निहार के जिंदगी बितावत रहल वह ओकर असली पति हो गई। इतना बतिया सुनते भर में बैताल बड़े जोर से ठहाका मार के हंसल, तुहे मिनहा कैले रहनी बोलिया न, लेकिन तू बोल दहला अब हम जाता नहीं। तुरंत वहां से उड़ के अब बैताल जाके वही पेड़े पर फिर लटक जात बा। अरसी बनदास उगल बा मुर्दा लटकल पेड़वा जाई, लटकल पेड़वा जाई। विक्रम लेके फिर से चलल, मुर्दा सुनावे लागल विक्रम के कथावा, एक बेटी खातिर अइले तीन गो दुल्हा। न्याय के बात जब आयल बा राजा विक्रमादित्य से चुप नहीं रह गई। जब वह बैताल के समझा देले बना असली पति जो राखी बिटोर के सती होत रहो करे संगरी तो कर असली पति वो है भाई। इतने में बैताल बड़े जोर से ठहाका मार के हंसल बा, कहले रानी बोली है ना, लेकिन तोरे बतिया भुला गई, तू बोल देहला नाते अब फिर जाता रही हम वही पेड़े परे लटक। तुरंत उड़ल बा वहां से जाई के बैताल वही पेड़े परे फिर लटक गई बा। लेकिन राजा विक्रमादित्य जोगी के वचन दहले रहना वो मुर्दा के ले आवे खातिर फिर वापिस गई बाना और मुर्दा के वहां से लेके चलल बाने। लेकिन रास्ते में वो मुर्दा राजा विक्रमादित्य के फिर एगो कहानी सुनावता, फिर वह शर्त रख दहले बा कि अगर बोल देबा तो तुहार साथ छोड़ के हम मुड़ जाब और जाई के वही पेड़े परे लटक जाब। लेकिन कौन कहानी और विक्रम के बैताल सुनावता एक देखे खातिर आप लोगन के फिर अगले भाग में मिली।